ताई। हाँ रे संदीप, आजा। राम राम। राम राम भाई, बैठा पाछे राम राम करे। के करां ताई, पहले बैठण का काम है, पाछे राम राम कर दिया। अच्छा, कित गया था? ताई, मैं तो आगे नै जाऊँ था, फिर तू बैठी दिखगी, मैं ले ताई तै मिल ल्यां। अरे ताई। हाँ? वो कलियर का भी ब्याह है। हाँ, सै तो यो बाजण रह्या, डीजे रोला मचाण रह्या। हाँ, 2-3 दिन हो गए उनने बाजा है, तड़के की मेल भी है। थारा न्योंदा आ गया? म्हारा तो चूल्हा न्योंदा है, फिर थारा है, दूसरा नंबर पे थारा है। म्हारा भी सै नाम? और पहला नंबर म्हारा है। अच्छा रे। और मैं तो सुन दिया चूल्हा न्योंदे का नाम। हाँ। भूखा, असां तो खाऊंगे नहीं ताई आज तो। अच्छा रे। तड़के आ लेंगे ताकि खींचांगे माल। हाँ, और घरां तो रोजे ना खावे। रोजे हाँ, बाहर का कद कद फंसे ताई। कद कद फंसेगा। बिना भी इसमें का बराबर है। म्हारा पक्का नाम था। और है जमा ताई। अच्छा। हाँ, मन्ने वा लिस्ट देख ली, मैं कई आदमी का नाम था, नू ले 500, 600। कंजूसी आदमी है, थोड़े आगे दे रखे हैं। हाँ रे, इतनी कंजूसी के अच्छी हो है। ब्याह में खर्चे तो लाग्या ही करे। वो तो है ताई। ठीक है ताई, मैं दुकान पर जाऊँ, हाँ? ठीक सै भाई, चोखा करया तन्ने बता हाँ, दिया। राकेश ने कह दी ताई, तड़के जीमण जाओ तो मन्ने भी बोल लेगा। ठीक सै, कह दूंगी बे। ले भाई, तड़के न्योंदा होगा। आज ये कह दूं बहू, रोटी नहीं पाओगी। आज नहीं खाऊंगे, जिब्बे तड़के किमे खाया जाए। ना तो आज खा लेंगे तो तड़के के खावां। ए राकेश, जीतू रे, ए बहू, क्या में बड़ गए मेरा को? क्यों क्या माँ? हैं? ए, कई बोल मार लिए। के कहो थे माँ? तबीयत तो ठीक होगी? ठीक सूं। अच्छा। न्यू कहूँ सूं। काली और का ब्याह कोनी? अपना कालिया? हाँ। फिर वो तुम कर ले तो रोला भी तो रहा अपना। न्योंदा होगा, अपना रोला हो रहा उसे। आओगा? हाँ, जीतू कड़ गया? हाँ माँ। ले आ गया जीतू। हाँ। जीतू। हाँ भाई। अरे कालियर का तो न्योंदा आ गया अपने। न्योंदा के के? हाँ। और? ठीक है। और तू बेबे न्यू करिए, रोटी ना पाइए। क्या पे? ये बोली, इब रोटी खा लेंगे, तड़का ही न्योंदा होगा, जिब के खावांगे। अच्छा, रोटी न्योंदा तो तड़का, रोटी आज ना पाऊँ, हैं? ठीक है माँ, ठीक है। माँ की बात भी सुना कर तू थोड़ी बहुत है। या हाँ, कोई नहीं समझे। हाँ भाई, छिक के लड्डू खावांगे। हाँ, सही है भाई। अपने लड्डू भी खाओ, रसगुल्ले खाओ, कई दिन हो गए, गुड़ भी कोन खाया है। गुड़ भी कोन खाया है, या बात भी सच्ची है भाई। तड़के देखांगे। चिंता ना करो बेटा, तड़के छिक छिक के खा के आवां। रोटी ना पो दिए बहू। जाए के सुना है तू? ठीक सै बेटा। नीयत के मारे। ठीक सै भाई, सारे चलांगे। ठीक सै। और नू करियो। हाँ। अपने वो कांसी वाला बेला कोनी अपना, एक ले चालिए। ना माँ, वो कांसी वाला तो नहीं, पत्तल पाऊंगी। थैली में घाल लेवांगे। थैली ले वो करनी तो कुर्ता पहन के वो। ठीक सै। गोजी वाला कुर्ता पहन ली बेटा। ठीक सै के? कौन देखे? गोजी में घाल लिया। मेरे पता है, मैं तो उसमें भर लूंगा। रसगुल्ले क्या हम कर लांगे? रसगुल्ले नहीं भाई, रसगुल्ले कोन ले जाएंगे, लाडू ले आएंगे। अरे लाडू ले आइए। ठीक सै। हाँ, हमने 2-3 दिन तक खावांगे। ठीक, ठीक, ठीक। मैं तो रोटी खाऊंगा नहीं भाई। बेटे मौज होगी। बस पौनी है कोनी। मौज होगी। नाटगी मैं उसने बहू ने, रोटी पानी कोनी। ठीक सै माँ। आया कोनी न्योंदा। डांगरां तो मेरे बाद। राकेश रे, ए राकेश, क्या में बड़ गया? ठीक है माँ। अरे न्यू कुकर गोडे ढीले छोड़ रखे हैं? गोडे माँ सवेरे भूखे हाँ, गोडे भी ढीले कोनी हो। ओ हो हो, जी लिकड़ गया भाई एक दिन में। एक दिन में? तू न्यू कर, डांगरां छानी गेर दे। भाई माँ मेरे पर कोन पड़े, अपने गोडे जवाब दे रहे हैं। अरे वो संदीप राव देख सै, और वो भी तीन टाइम भूखा रह जा, थारे तो भाई मर मर ये बहुत लाग रहे। अरे माँ, उसने एक कॉम्बिफ्लेम का कैप्सूल है बहुत सै उसने तो। हैं। बता, उसने के रोटी की जरूरत है? वो कैप्सूल खा खा के और बड़ा हो रहा है। भूख कोन लगे उसने? वो भूख कोन लगे, छानी गेर दे। मेरे पै कोन पड़े, जीतू ने बुला ले, मेरे पै कोन पड़े। जिसी तू गेरे इसी जीतू गेरेगा। रात रात को लिकड़े थारे पे। रात का आड़े घंटा भी कोन लिकड़ता। मैं न्यू कहूँ सबेर पहले आ जाएगा न्योंदा आला। जीतू रे। हाँ माँ। आइए बेटा। न्योंदा वास्ते पहले। अरे ये तो गोडे तोड़ रहा, तू छानी गेर दे डांगरां ने भाई। ए माँ, मैं भूखा मरूँ हूँ। मन्ने पो राखे परोंठे खा लियो, आजा। तड़के ने न्योंदा होगा, कालियर का जीम के आवांगे। परांठे नहीं तो चाय तो बनवा दे। सही कहा माँ, एक कप चाय प्या दे। अच्छा, चा नुआ बना है, खर्चा कोन लगदा? चा तो वा बना लेगी, वो संदूक में धर राख्या, वो ताले के भीतर, वो दे दे उसने चीनी चाय पत्ती। चा तो वा बना ही लेगी। ले बनवा दे, चाय तो बनवा दे। खाण का तो थामे मरे पड़े सो। जो गेर देगा, गेर दे, गेर दे रे। गेरने सानी किमे कोनी लिकड़ा, आंख मीची तड़का होया, तड़का न्योंदा आ जाएगा। आंख मीची तड़का होया। सारे काम है। देख क्यूकर चालै, जरूर पैरां में मेहंदी लागी, थोड़ा थोड़ा खो गेरे। माँ, चाय थोड़ी थोड़ी ले लेंगे। चाय नहीं चढ़ा देगा, ले, के कहूँ सूं? थोड़ी थोड़ी चाय ले लेंगे। चाय कोनी बनानी? के कहूँ हूँ, चाय कोनी बनानी? चाय और प्या दो इनने। के कोन लागे, चीनी कोन लागे, पत्ती कोन लागे, दूध कोन लागे? न्यू आओ ऊपर तै। आ जाएगा न्योंदा, जीम के आवांगे। राकेश रे। ए बहू। हाँ, आ जाओ माँ। हाँ। अरे, के करो हो? किम्मे ना, ऊं बैठे थे हम तो। ऊं बैठे थे? हाँ। वो किधर है? वो किम्मे ना, वो खाली हो तो। खाली है माँ, खाली। देख ले, खाली। फिर मने देख लेण दे। माँ। न्यू कैसे किम्मे कोनी करा? देख वो गिलास सीधा रखी चा की। चा पियो थे। वो तो इसने बनवाई थी। चीनी कित तै ले आए? मैं चीनी संदूक में रखी थी। माँ, भूख लग रही थी। भूख लग रही थी, चीनी कित तै ले आए हो? चीनी तो मैं मेरे चाचा के ले आया हूँ, मांग के ने। मांग के ले आया है ना? हाँ। कदे उधारी ले आया हो? ना, उधारी कोन ले आया, मांग के ले आया हूँ। सही बता दे। बता दी रे। मांगण में तो एक नंबर है। हाँ। दिक्कत है कोनी। और तू भी इनका गेला होगी। माँ, मैं क्या करूँ फिर? इसने बनानी कोनी आंदी चाय, गैस जला देगा घणा। तो गैस पे बनाई है। थमने बेरा कोनी कितना महंगा हो रहा सिलेंडर। अरे जित्तू। हाँ भाई। जा देख आ यार, कदे कोई आंदा हो न्योंदा देण है, के पोजीशन चल रही, देख आ भाई। भाई भूखे। अरे जा, देख आ। चक्कर में देख के आऊँ। भाई राकेश। हाँ। वो तो टेंट पाट लिया। टेंट पाट लिया? और वो झूठे पत्तल है ना, हाँ। उन्हें कुत्ते चाटन लाग रहे हैं। काश आपां यार कुत्ते होंदे, कम से कम पत्तल तो चाट लेंदे। या तो तू सही कह, भगवान तै दुआ करूंगा मैं, अगले जन्म में कुत्ता ही बनावा मन्ने। प्लेट तो चाट लेंगे झूठी। वो न्योंदा नांदा कोनी आया, दो दिन हो गए भूखा मरदी। अरे, कोनी आया कोनी न्योंदा दे? अरे माँ, कोई कोनी आया। यो देख आया, किम्मे कोनी उड़ै तो। किम्मे कोनी, क्यों नहीं जिमणवार लाग रही रे? कोनी माँ, टेंट पाट लिया। हम तो मींह भर की बाट देखां थे, कदे यो बाहर नै जा था, कदे यो जा था, कदे मैं जा था बाहर नै। कोई तो नहीं आया। कोई नहीं, यो कोनी कहना, आ जाओ जीम लियो। अच्छी बात नहीं, इतनी कहा पाछे तो हम मौका छोड़ां ए कोनी ना, जाए ना हम। तन्ने कौन कहा था माँ? अरे वो संदीप कह था, अक थारा नाम सै लिस्ट में। मैं नाम नूम कोनी। मैं क्या झूठ बोलूं सूं? ये कट्या किसने फिर लिस्ट में का नाम म्हारा? संदीप ने तो नहीं कटवा दिया है। उस आदमी का बेरा पाड़ेंगे। उस बहू ने कह गया हो कदे न्योंदे की कोई? हाँ। कोई न्योंदे कह गया था कि तेरे तै काली हरकत है? कोई ना कह के गया मन्ने। जिसी थम करो ना दुनिया गेले, इसी तो दुनिया थारे गेले करेगी। थमने भी थारा छोरा ब्याह था, दिया न्योंदा? थारा पोता तो हो लिया, दिया थमने न्योंदा किसे का? फिर तो थमने कौन न्योंदा देगा? हम नहीं देवां तो म्हारे के आवे कोनी न्योंदा। अच्छा, बड़े लंबे ख्वाब देखो थमी, खा के ने जद खुआना सीखो। न्यू ना बोले माँ के स्यामी। देख तो। ये थमने देख ली बाट, मैं तो बनाऊं मेरी रोटी, मन्ने तो लाग रही भूख। अरे। तू चने के लगुन नहीं पीसन लाग रहे हो। अरे मेरी बना ली दो रोटी। अरे थारी बनानी हो तो बता दो किसे की, नहीं माँ तो म्हारी। अरे बनानी सै, बनानी क्यों कोनी? माँ अपनी कह दे ना, मर गए भूखे। मैं तो खाऊं रोटी भाई। भाई। आ जा, समझ गया मैं। मैं तो आ जा माँ, आ जा। कोनी आऊँ, बंद कर दे। माँ। हाँ बेटा। पैसे दे दे, इंटरव्यू देने जाऊँ मैं। पीसे दे दे, मेरे धोरै के पीसे सै? भाई, इंटरव्यू दे के आना पड़ेगा, दे दे। किसे के गेले लाग के चल्या जा, पीसे कोनी मेरे धोरे। कोई और जांदा होगा बगड़गा। पर और तो जागा, फिर वो आपके हिसाब तै जागा, मैं अपने हिसाब तै जाऊंगा। फिर वो भाड़ा कोनी भरे गेले? वो मेरा भाड़ा कोनी भरे। मेरे पर तो पीसे कोनी भाई। हाँ, कद कसूता काम भाई। राकेश ताई कहनी पड़ेगी, वो दे इसका, किते तै न किते तै कर ए देगा वो, वो दे देगा। पीसे तो मेरा कोई काम को बालक है। देख तो, पीसे, पीसे। तार तूर भी लेने पड़ेंगे। जीतू आ जाए, जिब बात बनेगी। भाई। अरे जीतू, एक बार तार गिरवाऊं मैं। भाई, तारां का तो टाइम कोनी, मैं तो इंटरव्यू देण जाऊँ। ओ, पैसे दो थोड़े बहुत। इंटरव्यू? हाँ। माँ ने कोन दिए? माँ तो कही थी नाटगी, आपने बेरा है माँ का तो। माँ का तो बेरा है सै। और? भाई, 500 रुपये पड़े। ठीक सै भाई, चल जाएगा इनमें काम, कोई बात कोनी। ठीक सै। घणी दूर कोन जा। दिया इंटरव्यू, हाँ? ठीक सै भाई। ठीक सै। आराम चाहिए है? ठीक सै। देख के साधन बैठिए, भीड़ भाड़ पाओ कदे उसमें, है? आराम तै भाई। आग लगा के देख, हैं, क्यूकर धुम्मा ठा रखा है, दो माचिस। ए ताई। हाँ रे भाई। के करे है? अरे के अपना जुग जुमारा नै रोऊं सूं, देखिए, 1-1 रुपये की एक एक माचिस, अब दो घाल राखी इसका मैं। और तमाकू का डब्बा देख, भर रख्या सै, मैंने को धुम्मा ठा रख्या ढूंढ में। तू सारियां ने बरड़ाए जा, मेरी बात सुन। वो दीपक कोनी मोटला? हाँ। वो लव मैरिज कर लिया। लव मैरिज कर लिया? हाँ, बहू लिया। फिर अपना के फायदा सै? फायदा अगला का होया, ना तो किमें खर्चा लग गया था। न्योंदा ती दिया कोनी अगले ने। हैं? इन कामां में नोंदे नांदे कोनी होया करदे। और? ठीक सै, मैं भी यो काम करूंगा इस आला ए। लव मैरिज आला? हाँ, जड़े नौकरी करूँ हूँ ना, ओड़े करूंगा। गाँव वाला तो बेरा भी कोनी पटा, कई साल पाछे बेरा पटेगा। खर्चा कोन लागदा उसमें? हाँ, खर्चा अठन्नी भी कोनी लागे। हैं? ठीक सै। अर बहू आ जा। बहू आ जाए ना, किसे ने जिमावे ना हो रे। बालक भाई पाछे नु बेरा पटा, जब पापा कहेंगे नु बेरा पटा, इसका ब्याह हो रहा, नहीं हो रहा। अच्छा रे। हाँ। ठीक है ताई, मजा, हाँ। ये तो चोखा काम है भाई। ठीक है तो राम राम ताई। राम राम भाई, राम राम। देख, बाजा का पीछे लग गई, मिठाई के पीछे लग गई, हैं? छोरी छापरी या उन गलत कपड़े पीछे लग गई, अपने कोर्ट मैरिज कर लिया वे, के हो सवा, के बताओ था, या ये बताओ था के, अर बहू आ जा पट देसी। देखा, ठीक है, अपने भी एक छोरा कुंवारा रहे। जीतू रे। हाँ माँ। पूरा। हाँ। ये बैठ। के? न्यू कहूँ सूं। हाँ। वो दीपक ब्याह करके ल्याया सै। अच्छा। और खर्चा भी कोन लाग्या उनके। खर्चा भी कोन लाग्या? हाँ, बहू भी आ गई। अच्छा। हाँ। अपना भी भाई ब्याह करवा ले। ऐसा के कर लिया वो? वो कोर्ट मैरिज के कहे करा, वो कह था वो टिंगर, वो जिक्रा सुन के आया होगा खड़े। हाँ, वो चाल तो रहा। हाँ। ना तो किसी का न्योंदा देना और ना किसी छोरी छापरी ने लत्ता सिंदरा देना। तू न्यू कर, अपना ब्याह कर ले भाई, वो ही कर ले जो वो करके ल्याया है दीपक। वो कोनी करा, मैं कोनी करूँ वो। क्यां तै? ना। अरे उसमें खर्चा कोन लागे? पर खर्चा कोन लाग्या तो वो लव मैरिज दूसरे हिसाब का हो है। दूसरे हिसाब का किसा हो? बहू तो आवेगी। फिर बहू आओगी तो? और? अपनी जाति की लावांगे, अपना नाम देख भाल के न रिश्ता करांगे पहले। अच्छा, जाति के किसे के लिखोड़ी आवे है? अपनी जाति की लावांगे। मन्ने कोन बेरा भाई, बहू लिया किसी जाति की हो सही। ना नू किस तरह किसी जाति की लिया आवे? अब आगे जमाए डूब गए। अरे बिना खर्चा आवेगी। बेशक बिना खर्चा, नू कोन करवाऊं मैं। तो मेरे धोरे खर्चा कोनी भी। वो नहीं खर्चा। ब्याह करवा देना जोर आ तने। फिर ब्याह करवा देना जोर तो कोनी आवे। फिर तू बता नू को ल्यावां, ना नू मैं ब्याह करूं मैं। खर्चा तो लगेगा। ठीक कह सै यो, खर्चा तो लगेगा। कड़े ले जाएगी बुढ़ली इतना धन है? मेरे पे पीसे कोनी। कदे तो नीयत साफ दिखा दिया करो, मेरे पे पीसे कोनी, पीसे कोनी, खाण का टाइम पे तेरे कन पीसे कोनी, नहाण ने कोई शैम्पू साबुन मांग ले तो तेरे कन पीसे कोनी। ले कड़े जाएगी नू बता। ले जाण ने पीसे हो जब ले जाऊं ने। तम तो उहाँ पाछे पड़ रहे हो, मैं के बताऊं? हम कोनी करा फिर दुनिया की ढाल नू ब्याह, ठीक सै? तिजोरी भरी सूं मैं रुपया की। बता, ब्याह भी नुए कर लो किसे भी गेली। थारे भाई ने कह दूंगी मैं, आपे समझा लेगा इसने। इसके नू ना अकल आवे। बोल, अगला बेरा किस मुसीबत में करके ले आओगा? तो मेरे तो रुपये कोनी, यो कर ल्याओगा, मुसीबत क्या होती है, अच्छी बहू आगी। नीयत की हमेशा खोटी रहना थारी माँ ने। ए, तू काम कर ले अपना। मन्ने कोनी बेरा भाई किसे जाति की लिया, अपना बहू लिया, खड़े हो ले। वो ले आवां हम। मैं कोनी ल्याओ थम, और ढोल बजा के ल्याओ थम। खर्चा तो लगेगा। ना मन्ने कोनी, मेरे धोरे पीसे कोनी, खर्चा लगना करता हो था। किसे ना की कह दे, वो भी सिर न खाण आवे। या एक बहू है कोनी, मन्ने तो टिकण देंदी। देख तो ले। काल की आड़ी बहू मेरे सामने बोलण लागी और नहीं तो। छोरा ने सिर पर बिठा रखी है। आज जाण दे, आज राकेश तै बात करूंगी। वो सामने बोल दिया। माँ। हाँ। न्यू किस तरह बैठी हो? के बात होगी? क्यूकर बैठूं? बाहर बैठ जाऊं गाल में। तो उरे खाट पे बैठ जाओ। आड़े जगह मिल जाएगी, वा थोड़ी से। के बात होगी? बात के भाई, या तो बहू इसी सामी बोली, जो नहीं कहनी थी, वह कही। अच्छा। हाँ, हाँ। न्यू किस तरह, क्यां तै सामी बोल पड़ी? क्यां तै के, मुंह तै बोली सामी, लटकी और कसर तो रही हो। बात भी हुई होगी। बात भी हुई होगी। धन नै कड़े ले जाएगी, खा के मरेगी के फलाण, करता हो था मेरे धोरे धन। थारा नाम करवा दूं के सब किमे? न्यू के देखे है, तन्ने तो मेरी माननी नहीं, तू तो बहुत बड़ा हो रहा सही बे। माँ, मन्ने कौन सी बात कोनी मानी? पहले मान्या करता है, इब भी मान लूंगा मैं, और आगे मानूंगा। कह के देखो एक बार, बता कौन सी टाली है मन्ने? मानेगा ना मेरी बात? हाँ, मानूंगा, मानूंगा क्यों नहीं? देखिए कदे फिर ज्या। माँ, कोनी फिरूं मैं। भाई, मेरी बात मानेगा ना, तो या बहू है ना, मन्ने फुट्टी आँख भी कोनी सुहावे। तू इसने काढ दे, इतनी तो खातर कोनी ल्याई या, हैं? नांगे भूखे घरां की आगी नाड़े और पलके ने सांड हो रही से, ठीक है, तेरा दूसरा ब्याह कर दूंगी, अच्छा तो धन ल्याओगी, अच्छी सुथरी बहू आओगी, देख के कोई, इन्हें टपा दे आड़े तै। अरे माँ, तू किसी बात करे है, हैं? वो गुड्डा गुड़िया खेल है के? इतनी समझदार लुगाई होगी, बता, इसी इसी बात करे माँ। इस बात का तो मन्ने बेरा ही था बेटा। अरे एक बात बताऊँ माँ, इसका कौन है मेरे बिना? तेरे पे तो एक छोरा और है, वो भी तेरी सेवा कर देगा। और वो भी तेरे ढाल लात मार गया तो? मन्ने बेरा था, अगर दो आने होंगे तो बुढ़ापा में काम आ जाएंगे, फेर करूँ के? ठीक है, किसे के बेटा बहू कोई किसे के कोनी, नहीं, मन्ने बेरा इस बात का तो। न्यू के बतावे सै। तो मैं बात कर लूँगा, एक बार पूछूंगा उससे। भाई, सौ बातां की एक बात, राकेश। जे इस बहू ने नहीं काढे ना, तो अपने न्यारे भांडे टेक ले भाई, तेरे मेरे दो राह। तो माँ, मैं बेरोजगार हूँ, बता कित, एक बार नौकरी नाकरी पर मिल जाण दो। और थारे तै मन्ने कही थी, मेरा ब्याह ना करो, बेरोजगार हूँ मैं, लेकिन थम मानी कोनी। अच्छा, मैं सारा घर भी चला ल्यूँ और थारी डांट भी ओटे जाऊँ। हैं, आओ वो है, मन्ने तो खैर का गधा समझ रख्या सै। आओ वो यार, किमे कह दे। फैसला कर लिया तुमने वो? फैसला कर लिया भाई, के तो इस बहू ने ठा दे घर तै। और नहीं ठावे ना, तो भाई तू भी जा, अपना न्यारे भांडे टेक ले। खेत में पड़े हैं ना कोठड़े, दोयां के ताले लाग रहे, एक खुला पड़्या है, उसका कुआड़ कोनी, उसमें रह जाओ। ताले जिद खोलूंगी, उसका भी किराया लूंगी। हाँ, ये तो तेरा बाबू छोड़ के मरा, मेरा ना थारा के भरोसा। बेरा ना कित लेके जागी माँ, मेरे तो समझ में कोनी आई आज तो या बात तेरी। मैं तो गेला लेके जाऊंगी भाई, ठीक है। ठीक सै। थारा छोड़ दूं के सारा सब किमे हराम का न्यू खाण ने? करके खाओ, बेरा पाट्टै, पसीने आवें सै। तो सारे दिन खेत में लागे रहां, हाँ, डांगरां करण लाग रहे, बताओ और के करां, और वा सारे दिन घर में लागी रहे। वह चार किल्लड़ी तेरा बाबू छोड़ के मरा था ना, वही सै। ठीक है, और दो खाट की जगह और बिछाई हो तो बता। ठीक सै माँ। आगी के समझ में मेरे लिए बात है? के तो इस बहू ने ठा दे और ना न्यारा हो जा। बोल, कौन सी बात समझ में आगी? बतला ले जा उसते। वा के छोड़ी जागी? मैं छोड़ दूंगी भाई, थम जाओ आड़े तै। वा क्यां ना छोड़ै है, मेरा मारो लठ, काढ द्यो मन्ने, वृद्धाश्रम में छोड़ आओ। देख्या, आजकल बेटे बहुआं गेल हो रहे हैं, बहू बेटियां गेल कोनी। इसी पढ़ाई पढ़ावे है, वाए बोली बोलेंगे, जो सा बहू कहेगी। इसी चाबी भर दे घड़ी में भी, घड़ी भी बिना चाबी के आण लागी, फिर छोरे चाबी आले हो रहे सैं। तू मन्ने छोड़ के ना जा। तो? मेरे पास है के तेरे बिना? थारी माँ रही रे, और के लोगे इसतै फालतू? अरे माँ, माँ की जगह है। अच्छा। तेरे आगे हाथ जोड़ूं, मन्ने छोड़ के ना जा। मेरे आगे हाथ मत जोड़े। तो फिर तेरे के इरादे, के करना चाहिए? या तो मानना कोनी। हैं। मतलब मेरा माँ तो जिद्दी की पक्की है। एक काम कर ले, मेरे गेल चाल, उसमें रह लेंगे। अरे थोड़े दिन का झमेला, मान्या कर तू। के थोड़े दिन का झमेला? ना उड़े लाइट, कुछ भी सुविधा अरे बुड्ढे लुगाई चली जाएगी थोड़े दिन पाछे। आ जा। चल ठीक। अरे घर में कौन जाग रहे हैं, लोग बेरा ना के कहेंगे। आ जा, कर ले तैयारी, चल, चल लांगे। हाँ, ठा ले अपने गाबे गुबे की मिशन में। माँ तै कह दूँ? किमे कोनी कहना, पूछता है, सीधा सरक ले। चल तो। तो कह दूँ। ताई। हाँ रे भाई। के करे है? अरे के चाट सिलाऊं, तन्ने दिखदी कोनी। अच्छा। अरे तू दो तीन दिन कड़े था? ताई, घरां काम हो गया, जा कोनी आण पाया मैं, टाइम भी नहीं लग्या। अरे मैं तो केरा किस किस ने बुला बुला दूध कढ़वाया सै। अरे एक काम और कर दिया मैं तो। के काम कर दिया ताई? भाई राकेश भी न्यारा कर दिया मैं तो तेरा कहना तै। मन्ने तो गलत कर दिया ना भाई। अरे ताई, मेरे कहने तै के तू सारे काम कर दिए, तड़के मैं के बेरा के कहूँगा? के न के, किसे का सिर फोड़न की कहोगा? मैं बालक सूं। बालक क्यों सै तू? सारी मानेगी मेरी। ओडड़ मूछां आला बालक सै तू। मेरा तो जी कोन लागे भाई, मेरे तो वो चार आंगल का पोता सारा दिन खेलदा हांडदा, दादी दादी करदा, मेरा जी कोन लागदा ढूंढ में। तू सारी मेरी मानेगी तो ताई, फिर तड़के मैं और किमे कहूँगा तो वो काम भी कर बैठेगी तू। और किमे के कर कहोगा तू? मैं तड़के तन्ने न्यू कह दूँ आदमी मार दे, मार देगी? अरे, तू उल्टा चोर कोतवाल ने डांटे, तू तो चुगली भी कर जा। अरे भाई, तू हाँ भी कोनी भरे तू तो, हैं? यो थोड़ी है। मजाक का मैं कह दिया तो वाह बात है, तू साची मान गई। अब मेरे आगी समझ में भाई, तू न्यू कर। हाँ। चलता बन, और म्हारे घर आ ना जाइए। ये फालतू भी कोनी, मैं कोनी आऊँ, ठीक तू चले जा। राम राम तो फिर अपनी तो आगे। ले रखी ते राम राम, मंडेर पर धर दे, सूख जाएगी जिब तार दूंगी। ठीक, मतलब लोग बहकाए में आगे ने नाश न कर लिया ढूंढ का। मेरी सोच गलत थी, अब पीसा है सब किमे। घर में माणस ए नहीं होंगे तो पीसा के सिर में मारूंगी। अरे माँ, ए माँ, न्यू क्यूकर दुखी हो रही है? अरे भाई, सांस। भाभी कित गई? अरे भाभी कित जाती भाई, मन्ने करमड़े में बाठा मार लिया। क्या हो गया? अरे तू भी दो तीन दिन में आया सै। मन्ने तो बेरा इतने दूर जा रहा था, टाइम लग गया। दूर जा रहा था भाई, वो तो न्यारे हो गए राकेश, राकेश की बहू तो। न्यारे हो गए? अरे न्यारे के हो गए भाई, मन्ने ही कर दिए न्यारे। ओहो। मन्ने के बेरा आड़े घर में मेरा तो पड़ी का भी जी कोन लागे, खड़ी का भी जी कोन लागे। यो तो होना ही था एक दिन, ठीक सै, मारी ढूंढ में टक्कर है। ठीक सै, अपना पैसा हम खेल लेबे। इतने वही भेज दिए तो फिर मैं क्या करूँगा अड़े? मैं भी जाऊँ। भाई तू एकला ना जावे, मेरे समझ में आ गई, मैं भी कोनी रहूँ अड़े इस घर में, पड़्या रहने दे। चल तो आपां उसने ले आवांगे। चल आ जा तो फिर तू, चल ले तो। हेलो। हाँ। ये रहा है। कुछ ना हो, बस। थोड़ा पहले पानी ले। मेरा घास पड़े है। अच्छा, ले ले। लो। ले आई हूँ ठंडा पानी। तोड़ दिया बार तू, देख कितना घास, कितना घास मत देगा, मन लाग रहा है, काम लाग रहने दे। ले। राकेश रे। भाई। माँ, अरे जीतू, इंटरव्यू ठीक हो गया? हाँ, ठीक हो गया भाई। चलो। और माँ किस तरह ही है? माँ, आरती भी काटेगी क्या हमने भी? ना भाई, इसी बात ना। हैं? बेटा, मेरी गलती होगी, मन्ने माफ कर दे। मेरे समझ में आ गई, बालकां बिना किमे कोनी, ओड़ घर में मेरा जी कोन लगे बेटा। ये बात मान की कोई जरूरत ना है, ठीक सै? ना भाभी। मेरी गलती होगी, मन्ने माफ कर दे बेटी। माँ, तन्ने तो पीसा प्यारा था, रह पीसा में भी। हैं? मेरे पीसे थारे बिना के काम आवेंगे मेरे? भाई, माँ का समझ में आ गई। समझ में आ गई? हैं? थारे पीसे हैं भाई, थारा ही घर सै। मन्ने तो जिसी रोटी दोगे उसी खा लूंगी मैं तो। माँ, जिद्दे कहा करें लोग कि परिवार तै बढ़ के पीसे कोनी होंदे। पीसा भी जिद्दे अच्छा लागे जिद्दे परिवार हो। भाई, मैं उस संदीप के बहकावे में आ गई और वो रोज मन्ने चुगली कर कर, चुगली कर कर न्यू लगाए। अच्छा, संदीप आण लग रहा है, बुलाया था मन्नै तो, मैं आइए मेरा घास पड़वाइए थोड़ा। चलो। राकेश है। अरे संदीप है। पाड़ा के घास घूस है? आजा भाई तू भी। अरे पहले तो घास, यो तो पाछे देखां इस घास नै तो। पहला तो ये का घास पाड़ दे डंडका लेके नै। हाँ, तू के कह था भाई? के कह दिया हमने? ना, तू म्हारे तै के कह था मेरी माँ के बारे में? यार, हमारा मजाक कर रहा था, हम सीरियस ले बैठे। अरे माँ, थारे बारे में बेरा नहीं इसने के के कही है म्हारे तै तो। मेरे तै भी कही है माँ आके नै। मेरे तै न्यू बोल्या, मेरी भाभी काम कोनी करे, राकेश भी काम कोनी करे, तू इन्हें न्यारे कर दे भाई, मैं इसका भगाऊं। और चुगलखोर से, तू हमने नू भिड़वाओगा, नू भिड़वाओगा हमने, हैं? अरे लुगाई वाले काम नहीं करया करें, आदमी है तू, देख तेरी मूछ देख, सारे तै बड्डी मूछ ले रहा है तू सारे। भाई, तन्ने म्हारा घर पड़वा दिया एक भाई। गलती होगी ताई, माफ कर दे। के तसल्ली तेरी, जितना धरती में से इतना ऊपर से। और घर पड़वाने में के स्वाद आओ भाई? तन्ने ना हमारा घर का नाश कर दिया तो ठीक सै, मेरी माँ समझ गई। बेटा, अपणा घर चल, मेरा जी को लग गया एकली का उड़ै घर में। ये तो बेरा पाट गया ना माँ, ये मन्ने नू बता, पीसा बड़ा के परिवार? परिवार। परिवार। चलो, आपां नै तो बेरा पाट गया इस बात का, इननै भी बता दो भाई, थम भी देखो हो, बताओ भाई, पीसा बड़ा के? ये तो बोलदे कोनी, अपने बोल लो। पीसा बड़ा के परिवार। जय हरियाणा, जय हरियाणवी। फिर आपां नै के फायदा सै? हैं? फायदा वाली कोनी, इतना बात बताऊं हूँ मैं। हैं? हैं के? अगली बार। सही कहा, नू कह दे। एक तो खर्चा को लग गया। हाँ, अच्छा। हाँ। ये कर। ए, वो नू कर दे भाई। लव मैरिज कोर्ट हो गया। अच्छा चलन दे। नू कर दे खर्चा। अरे भाई, को बागला लव मैरिज कर ले, अपने के फायदा? फायदा क्या हो गया? फायदा के ताई, खर्चा को लगदा। हाँ। खर्चा कोनी लग गया, तो खर्चा कोनी लगा, क्या ही कर ना, मैंने को न्योंदा तो ही दिया। अरे भाई, देता ही। उसमें न्योंदा कोनी हुंदा। देता ही, आपां भी वही काम करांगे।